संगवारी हो, हमन ह तूता धरना स्थल म आए हन अउ तूता धरना स्थल म एकदम मात्रा म भीड़ हे, एला तो आप मन जानते हो। काबर बात करथन हमन ह अभी रसोई संघ के, त रसोई संघ के जो दीदी मन ह आए हे, दाई मन आए हे, अतना उम्र उम्र सियान सियान दाई मन तको आए हे, जे मन ला बहुत सारा कठिनाई झेलना पड़त हे। ये मन ला सबसे पहली व्यवस्था के बात करन, त सबसे पहली टॉयलेट वॉयलेट जाए बर सबसे ज्यादा दिक्कत होथे। ये मन ह जब बाहर जाथे, यहाँ तो व्यवस्था बहुत कम हे, नहींच के समान हे। एक टंकी बस लगे हे, जेन ह सिर्फ 5 मिनट तक के चलथे, त एमन ला पानी वानी ले बर बाहर जाना पड़थे, शौच बर बाहर जाना पड़थे। अउ जब बाहर जाथे ना, त गांव के आजू बाजू जेन हावे मन ह, एमन ला इकर साथ एकदम गंदा व्यवहार करथे, एमन ला भगाथे। खाना पकाथे त लकड़ी के जरूरत पड़थे, त लकड़ी ले बर एमन ला 7-8 किलोमीटर जंगल जाना पड़थे, वहाँ से लकड़ी लान के फिर अपन बर खाना बनाथे। अउ यही बात नहाए धोए के, तो नहाए धोए के एमन खुला म ही नहाथे धोथे। सरकार ह एकरे बर तूता धरना स्थल ला ये नया रायपुर म शिफ्ट करे हे, ताकि लोगन मन ला ये सब समस्या झेलना पड़े। अउ समस्या के साथ साथ एमन ला समाधान भी तो देना चाहिए, व्यवस्था भी तो देना चाहिए। व्यवस्था के नाम म पूरा ठप हावे। अउ जब बात करन यहाँ गंदगी के, त इही दीदी मन ह साफ सफाई करथे, अउ इही मन साफ सफाई बर भी कोई यहाँ नहीं आए, है ना दीदी? साफ सफाई बर कोनो आथे का यहाँ? त तुमन खुद सफाई करथो? एकरा भर चावल मांग मांग के खात हन। हाँ। अउ निहाय ते असनेच कपड़ा मन ला घला धोवत हन। अउ ओतिक 500-500, 600, 60 रुपया के रोजी करथन, कहाँ से पाबो? कहींच नी मिलत है, तरस्त होए हन। वहाँ दे जामगांव, दुधावा वाला जामगांव, कांकेर जिला। में व्यवस्था के बात करहूँ, हाँ। नहाए बर कहाँ जाथस? नहाए ला तालाब में, ओमे घला, उहाँ मत नहा, उहाँ मत नहा। हाँ, आजू बाजू मन परेशान करथे। परेशान करथे। हाँ, तो फिर अभी सेप्टिक के जब बात करन हमन ह, हाँ, हाँ। तो ओकर बर कइसे करथो? बाहरे जाथो ओकरो बर? जाथन, जिहाँ सेप्टिक कर रथे, तिहिंचे घल जाए देथन। हाँ। एक अतिक तरसथन, नल में पानी नी निकलत है। हाँ। अतरेच पानी में गुंजाए चला आथन। अउ जब यहाँ के जो सफाई है, तेला कइसे करथो? सफाई कोई बाहरी बाहरी करे बर आथे, झाड़ू वाड़ू लगाए बर आथे कोई? हम तो करे हन, हम करथन, कचरा ले जिन हम करेन। संगवारी हो, आप मन ला अउ आगे अव्यवस्था के आप ला नज़ारा दिखाथन। जैसे कि आप मन देखत हो यहाँ पे पूरा रसोईया संघ वाला मन है ना, अलग-अलग झोपड़ी बना के यहाँ हावे, काबर कि जो कैंपस बने हुए हैं वो तो बहुत छोटे हैं, त सब झन दीदी मन ह अलग-अलग गांव से आके यहाँ पे ऐसे झिल्ली विल्ली करके इसे टांग के अपन रहवासी करत हे। झिल्ली तान के आप मन ला रहे के समय काबर पड़ गे? काबर कि सरकार तो ओदे बनाए वहाँ पर व्यवस्था। उहाँ तो ओतिक भीड़ भाड़ हवय, उहाँ कैसे ओतिक झन रबो झिल्ली टांग के? हमन हवन, इहाँ बहुत दिक्कत होथे हमला, खूब धूल, और हमने मन गंदा करथन, कहाँ घला बर्तन भंडवा धोबो, ए तरफ धोथन, ए तरफ धोथन, हमला रहे के बहुत तकलीफ होथे, खूब परेशानी में झेले हन। नहाए धोए बर कैसे करथन? नहाए धोए बर ओ तालाब में जाथन, उहाँ घला गंदा होइस कही नतिक झन ला बता, समझ लो मन तो काड़ी कचरा, साबुन झिल्ली उही ला उहाँ नी फेंकबो, और अतिक झन में कोन फेंकथे? ओ दिन साफ करे हन हमने मन सब झन। खाना वाना बनात हो त लकड़ी कहाँ लाथो? कतना दूरिया जाथो लकड़ी लाने? खूब दूरिया जाथन लकड़ी बर। सुबह 6 बजे चाय पी के जाए में 11 बजे, 12 बजे आथन। त ते ह लकड़ी लाने बर कतना दूरिया जाथो? लकड़ी लाने ल बा, खूब, खूब दूरिया जाथन। हाँ। हाँ, जंगल में जाथन। मांग पूरा होही तब जाबो हियां ले। हाँ। हाँ, मांग पूरा नहीं होही, बैठेच रहो। बैठेच रहबो। कई महीना होय। अपन हाँ, केहे रहा ना, देहूँ कहि के ना। तोला कतना साल चलत दाई? मोला खूब साल चलत। मैं कतना साल हो गए तोला बूता करत, कतना साल हो गए काम करत? काम करत। हाँ, रसोई संघ के काम करत कतना साल हो गए? 40-50 साल हो। मैं बिल खाना थोड़ी बनाता, मैं जुन्ना एकदम। हाँ। बुढ़ाएन घल हम खाना बनात, तबले नी बढ़िस हमर पैसा। कते दिन बढ़ाही ते मंत्री ह, हैं? अउ मुँह अपन ह हारिस हे जबान, देहूँ किहिस नहीं, हाँ? कलेक्टर दर मांग पूरा नहीं फिर से बताओ, फिर से। आप मन का, कौन गांव से हो? के कोंडागांव जिला से हन। हाँ। केशकाल ब्लॉक से। कब तक रहू? हम जब तक हमर कलेक्टर दर मांग पूरा नहीं होई, तब तक हमन मन रहबो भैया। ए दे, लोग लइका तको धर के आगे सब कुछ लोग लइका भी हैं भैया, दो तीन झन हैं, एक झन वो ढंग घूमे बर जाइसे ते। हाँ। हाँ। पूरा फैमिली आगे हो? हाँ, फैमिली छह। तो भैया, ऐसे ये भी खुला। तो ये जो झिर्रा को बनाए हैं, झिर्रा है, झिर्रा गुंडा है, ये चल बीच गरम करके खाना है हर शाम। अरे, झुर्रा? झिर्रा, झिर्रा गुंडा, जो खट्टा भाजी, खट्टा भाजी। फूल वाला ना भैया? हाँ, हाँ, वो वाला खट्टा भाजी बनाते हैं। तो भैया, ऐसे खुला में नान नान लइका मन ला लाने हो, तो एकर से डर भी तो है ना? डर भी है, कैसे करबे, तो हक के लिए तो लड़ना पड़हीचे, जब तक हमला नहीं, हमर हक के नहीं मिलही त। हाँ। सांप भी आए रहिस एक दिन एकरा, वो लोग सांप ला कुदाए हन हम। अच्छा। हाँ। आप मन गांव के हो तो संभाल डरे सांप ला? हाँ, हमन गांव के अंदर संभाल डरे सांप ला। लोग लइका ले कैसे बचाना है, फिर वही टेंशन लगे रहत हे। और टेंशन लगे रहथे भैया, ये खुला में हन, झिल्ली टांगे हन इदे। रूम में के कमी है, वो पानी भी नहीं आथे, सब में दिक्कत है भैया। यहाँ हमन तो बाहर जाथन बहुत दूर, वो नर्सरी। बहुत तकलीफ में है। और यहाँ जो है शौचालय का व्यवस्था भी नहीं है भैया, और शौचालय ऐसा है कि तुरंत भर जाता है और टंकी बहुत छोटा है। ये 500 का टंकी है, हमारे यहाँ कम से कम 10,000 लोग यहाँ हैं, तो कहाँ से होगा? हम यूज भी कर रहे हैं तो कम से कम 2 लीटर, 3 लीटर भी यूज कर रहे हैं, तो फिर भी तो कहाँ पूरेगा पानी? उसके बाद पानी का भी समस्या है और हम लोग बाहर नहीं जा सकते हैं नहाने के लिए। और हमारे यहाँ इस गांव के लोग भी कह रहे हैं कि गंदगी फैल रहा है, हम कहाँ जाएं? हम अब तकलीफ में पड़ गए हैं हम लोग। और लास्ट में यही करना पड़ेगा, रोड में हमको जान जाएगा या तो कुछ भी हो सकता है। अपन टेंट के अंदर ले आप बात करेन के कोशिश करेन, काबर कि मन छत्तीसगढ़िया हे, त हमन अपन समस्या ला तको बता नहीं सके। सबसे बड़े दुख यही बात हे, छत्तीसगढ़िया मन ह अपन समस्या ला हमन ह बोल नहीं सकन जब जरूरत आथे तब। जैसे कि देखा तो टेंट लगे हुए हे, दीदी भैया मन ह सब अलग-अलग गांव से, फरसगांव से, कोंडागांव से, कांकेर से, छत्तीसगढ़ के कई जिला से यहाँ आए हे अउ अपन यहाँ पे खाना पीना रहना यही करत हे, ताकि एकर मन के कलेक्टर दर वाला मांग पूरा हो सके। बहुत ही खराब व्यवस्था हे। जैसे कि आप मन देखो, ओ दे लास्ट में दिखत हे, ये हरे शौच, मतलब वॉशरूम जाए के ना। यहाँ पे पानी के एक ठक ऊपर में जो टंकी दिखत हे आप ला, ये वाला जो टंकी दिखत हे आप ला, ये वाला जो टंकी दिखिस, ये अतकिस टंकी में सब दोनों लेडीज और जेंट्स वाला जो है वो मेंटेन होथे। त कहाँ से हो पाही? 10 मिनट के अंदर सब खतम हो जाथे। अब ये देखो, अतक बड़े मंच बने हुए हैं, अतिक बड़े मंच बने हुए हैं, जेमा अतना सारा टेंट लगे हे, का अपन मांग ले लेके। इतना खराब व्यवस्था है, सरकार ला सोचना चाहिए। और यहाँ पे जो व्यवस्था है, खासकर लेडीज मन ला, वो व्यवस्था ला यहाँ पे पूरा करना चाहिए, ताकि लेडीज मन ला दूसरा जगह शौच जाए के जरूरत ना पड़े। यहाँ पे व्यवस्था करना चाहिए। लेडीज मन ला ही सबसे ज़्यादा समस्या होवथे, काबर के आसपास के गांव में मन वॉशरूम, यहाँ तो वॉशरूम जा नहीं सके, अउ आसपास गांव के मन ह शौच जाही तो फिर गलत तरीका से बात होथे, दुत्कारे जाथे कि गंदगी करत हो, ये करत हो। तो एमन समस्या मन कहाँ है, समस्या लेके मन कहाँ जाही? हर चीज ला हमन झेलत हन, यहाँ तक टट्टी पेशाब बाथरूम हर चीज झेलत हन हमन ह। यहाँ तक चावल दार साग सब्जी हर चीज के परेशानी होवत हे। हमन कुछ कुछ करके हमन मेंटेन करत हन, आज बनही काली बनही, हमला घुमावत हे घुमावत हे। अगर अच्छा से ये कर देतिस त आज हमन अपन गाँव में अपन घर में रहतेन, अपन स्कूल में हमन मौजूद खड़े रहे रहतेन। आज गंदगी हवे, भर जाथे, अतना हे जनता में कहाँ के हो पूरा रही, उहाँ जा नहीं सकत, पूरा बदबू, पानी के परेशान होवत हे, पूरा मोहल्ला हे, हे करत हे, त हमन ह कतना गारी सुन के, कतना हे करके एकदम परेशानी झेल झेल के हमन। अरे, जूता पहन के कैसे बोल रहे हैं? जूता उतार दे। रेंगत रेंगत जा।